अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, सिंध एस्पायरेंट्स अकेडमी जे प्लेटफॉर्म ते आऊं आहियां अब्दुल सईद। अॼु असीं 6वीं क्लास जी सिंधीअ जो लेक्चर नंबर 5 कवर कंदासीं, जंहिंमें रहियल सबक़ जेके आहिनि सबक़ 23 खां सबक़ 29 ताईं आख़िरी 7 सबक़ उहे कवर कंदासीं ऐं उन्हनि जी एक्सरसाइज़ खे हल कंदासीं। सो असीं डायरेक्टली स्टार्ट कयूं था सबक़ 23 खां, जंहिंजो उनवान आहे सुबुह न आहे दूर साथी। हीउ हिकिड़ो बैत आहे जंहिंजो जेको लेखक आहे उहो आहे तनवीर अब्बासी साहब। हिन सबक़ जी जेका एक्सरसाइज़ आहे हुन में कुझु लफ़्ज़ माना आहिनि ऐं कुझु जुमिला आहिनि जिन खे मैच करिणो आहे। सभिनी खां पहिरियों जेको लफ़्ज़ आहे आस, आस जी माना आहे उमेद ऐं आसिरो। उन खां बाद आहे उजाला, जंहिंजी माना आहे सोजरा। उजामे जो मतिलबु आहे विसामे। बाख जो मतिलबु आहे पिरह फुटी। सहर जो मतिलबु आहे सुबुह। शफ़क़ जो मतिलबु आहे सिजु लहण ऐं उभरण वक़्तु ज़ाहिर थियल ॻढ़ाण। विहामे जो मतिलबु आहे गुज़रे या लंघे। वहलोर जो मतिलबु आहे वञणु या बेज़ार थियणु। उन खां पोइ असीं अचूं था लफ़्ज़नि सां ठहिकंदड़ जुमिलो तीर वसीले मिलायो। मतिलबु आहे हिन में जुमिलनि जी मैचिंग करणी आहे। हिकिड़ो जेको आहे सिंपल ॾिनल आहे त पोरे खां हार न करणु घुरिजे। उन ई तरीक़े सां अमड़ जो अदब ऐं एतिराम कजे ऐं चयो मञिजे। यतीम खे भाइणु घुरिजे। नंढड़नि सां मुहबत ऐं प्यारु करणु घुरिजे। हिक जेॾनि सां शफ़क़त ऐं महिरबानी कजे। उन खां बाद असीं अचूं था सबक़ 24 ते, जंहिंजो उनवान आहे मुंहिंजो नालो गूगल आहे। जेकर तव्हां चाहियो त हिन खे पास करे पढ़ी सघो था। असां डायरेक्टली हिन जी एक्सरसाइज़ सॉल्व कंदासीं। एक्सरसाइज़ में सभिनी खां पहिरियां अची वञनि था सवाल जवाब। सवाल नंबर पहिरियों आहे गूगल जो कहिड़ो कमु आहे। जवाबु आहे त गूगल हिकु सर्च इंजिन आहे जिते पढ़ाईअ खां वेंदे हर क़िस्म जी मालूमात ॻोल्हे सघिजे थी ऐं मालूमात जी ॾे वठि पिणु करे सघिजे थी। सवाल नंबर 2 आहे गूगल मैप जो कहिड़ो कमु आहे। गूगल मैप मुसाफ़िरनि जी रहनुमाई कंदो आहे। गूगल मैप ज़रिए रस्तनि जी ॼाण हासिलु करे आसानी सां पंहिंजी मंज़िल ते पहुची सघिजे थो। उन खां बाद 2 नंबर सवाल आहे त जीमेल गूगल जी कहिड़ी सर्विस आहे। हिन जो जवाबु आहे त जीमेल जे ज़रिए दफ़्तरी या ज़ाती ईमेल्स थियनि थियूं ऐं उन खां अलावा हिते पंहिंजी डेटा खे बि महफ़ूज़ करे सघिजे थो। उन खां पोइ आख़िरी सवाल आहे त एंड्रॉइड जो कहिड़ो कमु आहे। तव्हां सभिनी खे ख़बर आहे त जेका एंड्रॉइड आहे उहा गूगल जो हिकिड़ो ऑपरेटिंग सिस्टम आहे जंहिं ज़रिए गूगल हर क़िस्म जी चुरपुर ते नज़र रखे थो। उन खां बाद असीं अचूं था सबक़ 24 जे लफ़्ज़ माना ते, जंहिंजो पहिरियों लफ़्ज़ आहे ईमेल, जंहिंजो मतिलबु आहे बरक़ी टपाल। पासवर्ड जो मतिलबु आहे ॻुझो लफ़्ज़। चैलेंज जो मतिलबु आहे ललकार। डॉक्यूमेंटेशन जो मतिलबु आहे दस्तावेज़ महफ़ूज़ करणु। छंड छाण जो मतिलबु आहे जांच जूंच। राब्तो जो मतिलबु आहे मेलाप या ॻंढापो। राज़दान जो मतिलबु आहे राज़ ॼाण वारो या वेझो दोस्त। सर्च जो मतिलबु आहे ॻोल्हा। सोशल मीडिया जो मतिलबु आहे समाजी राब्तनि जो ज़रियो। मयार जो मतिलबु आहे परख या जांच। मिज़ाज जो मतिलबु आहे स्वभाव या तबियत। मसरूफ़ माना कम में रुधल या मशगूल। मक़बूलियत जो मतिलबु आहे मशहूरी। उन खां पोइ हिन जा MCQs आहिनि, जंहिंमें पहिरियों आहे त गूगल जी ईमेल सर्विस जो नालो छा आहे। हिन जो जवाबु थींदो जीमेल। उन खां पोइ सवाल नंबर 2 आहे रस्ता ॻोल्हण में कहिड़ी सर्विस मदद कंदी आहे। हिन जो जवाबु थींदो गूगल मैप। उन खां बाद आहे गूगल जी कहिड़ी ऐप आहे जेका वीडियो ॾिसण लाइ इस्तेमालु थिए थी ऐं तमामु घणी मशहूरु आहे। उन में पवंदो यूट्यूब। उन खां पोइ हीउ जेको आख़िरी MCQ आहे उहो किताब में ॾिनल आहे त इंटरनेट ते सिंधी कंपोज़िंग जो बानीकार केरु आहे। हिन जो जवाबु थींदो अब्दुल माजिद भुरुगड़ी। उन खां बाद असीं अचूं था सबक़ नंबर 25 ते, जंहिंजो उनवान आहे कारूंजर जा करिश्मा। ठीकु आहे, असीं हिन सबक़ जी डायरेक्टली एक्सरसाइज़ सॉल्व कंदासीं, जंहिंमें सभिनी खां पहिरियां आहिनि सवाल जवाब। सवाल नंबर पहिरियों आहे त कारूंजर जबल किथे वाक़िअ आहे। जवाबु कारूंजर जबल थरपारकर ज़िले में नंगर पार्कर जे भरिसां वाक़िअ आहे। उन खां पोइ सवाल नंबर 2 आहे कारूंजर जबल केतिरा फुट उतां आहे यानी कि मथे आहे। हिन जो जवाबु थींदो 1500 फुट। सवाल नंबर 3 आहे त कारूंजर जबल में कहिड़े क़िस्म जो पथर मिले थो। जवाबु कारूंजर जो पथर सतरंगो, संगे मरमर या ग्रेनाइट सॾिबो आहे। उन खां बाद आहे त कारूंजर जबल मां कहिड़ियूं माथिरियूं ऐं नदियूं निकिरनि थियूं। जवाबु कारूंजर जबल में 8 हसीन माथिरियूं ऐं 5 बरसाती नदियूं निकिरनि थियूं, जिन नदियुनि जा नाला गोरधरो, भटियाणी, घरटियारी, मोंदरो ऐं साबूसण आहिनि। उन खां पोइ अॻिलो सुवालु आहे कारूंजर मां रोज़ु सवा सेर सोन कीअं पैदा थिए थो। हिन जो जवाबु आहे त कारूंजर जे आसपास ख़ूबसूरत वण आहिनि जिन में माखी थींदी आहे जेका तमामु घणी नायाब आहे ऐं हकीम उन माखीअ खे पंहिंजी हिकमत जे लाइ क़तब आणींदा आहिनि। उन लाइ हीअ चवाणी मशहूरु आहे
मतिलबु हिन जो चवण जो त कारूंजर जी जेका माखी आहे उनखे सोन सां मुशबत ॾिनल आहे, त उहा एतिरी जेको आहे महांगी ऐं एतिरी नायाबु आहे। उनखां पोइ आख़िरी सुवालु आहे त कारूंजर ते कहिड़ा तारीख़ी माॻ आहिनि। हिन जो जवाबु आहे पारासर जो आस्थान, गऊमखी, लिकल खूह, ख़ूबसूरत डैम ऐं ॿिया केतिरा ई ख़ूबसूरत मंदर आहिनि जेके ॾिसण वटि आहिनि। उनखां बाद असीं अचूं था लफ़्ज़माना ते। पहिरियों लफ़्ज़ु आहे अंदेशो, जंहिंजो मतिलबु आहे इम्कान, डपु। पसमंदर जो मतिलबु आहे पुठियां या पोयां। जटरा जो मतिलबु आहे बका या पाएदारी ऐं टिकाव। चौगिर्द जो मतिलबु आहे चौधारी ऐं चौतरफ़। डैम जो मतिलबु आहे बंदि। संगे मरमर जो मतिलबु आहे हिकिड़े क़िस्म जो पथर। सरस जो मतिलबु आहे सवायो, थोरो वधीक। मुसविर जो मतिलबु आहे तस्वीरूं ठाहींदड़। उनखां बाद आहे नामुमकिन, जंहिंजो मतिलबु आहे न थियण जहिड़ो। नयूं जो मतिलबु आहे जबल मां मींहं जो पाणी आणींदड़ नदियूं। वेतर जो मतिलबु आहे वधीक। उतांहे जो मतिलबु आहे मथांहे। उझाग जो मतिलबु आहे तमामु घणो पाणी या वॾो पाणी। उनखां बाद हिन में कुझु खाल आहिनि। कारूंजर जबल जी उतां चोटी 1.5 फुट मथे आहे, हिन में 1500 फुट मथे आहे। कारूंजर जबल ते चढ़ण वक़्तु 1.5 जी तरीअ वारो जोगर पाइजे। हिन में पवंदो रबड़ जी तरीअ वारो जोगर पाइजे, छाकाणि त पेर घिसकणा हुजण जे करे किरण जो ख़ुदशो हूंदो आहे। उन करे चयो वियो आहे त कारूंजर जबल ते चढ़ण वक़्तु रबड़ जी तरीअ वारो जोगर पाइजे। उनखां पोइ आहे त कारूंजर जे हंज में कुल केतिरियूं माथिरियूं आहिनि। खाल आहिनि, हिन में पवंदियूं 8 माथिरियूं। कारूंजर जे हंज में कुल 8 माथिरियूं आहिनि। उनखां पोइ आहे मींहोगीअ जे मुंद में कारूंजर जो इलाइक़ो वेतर सरसब्ज़ ऐं सुहिणो थी पवंदो आहे। उनखां बाद में आहे सबक़ 26, जेको हिकिड़ो मज़ाहिया बैत या नज़म चइजे, जंहिंजो उनवान आहे टेलीफ़ोन, जंहिंजो जेको लेखक आहे उहो आहे हरी दिलगीर। हिन में असीं सिर्फ़ु लफ़्ज़माना कवर कंदासीं। जंहिंजो पहिरियों लफ़्ज़ु आहे आधी, जंहिंजो मतिलबु आहे अधु राति जो वक़्तु। अॻिलो जो मतिलबु आहे अॻियूं या साम्हूं वारो। ख़ूब जो मतिलबु आहे घणो। ऐं गुस्सो जो मतिलबु आहे कावड़ या चिड़। उनखां बाद असीं अचूं था सबक़ 27 ते, जंहिंजो उनवान आहे तॾा ऐं तौरियूं ठाहिणु। हिन जी एक्सरसाइज़ में सभिनी खां पहिरियां आहिनि सवाल जवाबु, जंहिंजो पहिरियों सुवालु आहे त तॾा सिंध जे कहिड़े भाङे में ठहंदा आहिनि। हिन जो जवाबु आहे तॾा उत्तर सिंध जे खिरपुर, सखर ऐं लाड़काणे में घणा ठहनि था। उते घणा ठहण जो सबबु इहो आहे त उते खिजियूं घणियूं थियनि थियूं, जंहिंजे करे जेके तॾा आहिनि उहे सिंध जे उत्तर वारे इलाइक़े खिरपुर ऐं सखर ऐं लाड़काणे में घणा ठहनि था। उनखां बाद आहे तॾा ऐं तौरियूं छाजे लाइ कमु ईंदियूं आहिनि। हिन जो जवाबु आहे तॾा ऐं तौरियूं उताकुन ऐं मस्जिदुनि में आम जाम इस्तेमालु थियनि थियूं। जेको तॾनि जो ॿियो अहम ऐं ख़ासि जेको कमु आहे उहो जॾहिं खारकूं सुकाइबियूं आहिनि त उन्हनि में उन्हनि जो वॾो इस्तेमालु थींदो आहे। उनखां बाद आहे सवालु तॾा ऐं तौरियूं अक्सर केरु ठाहींदो आहे। जिन जो जवाबु थींदो अक्सर करे औरतूं ठाहींदियूं आहिनि। उनखां बाद आख़िरी सवालु आहे त हुकूमत घरू हुनरनि खे छो ज़ोर वठाए रही आहे। हिन जो जवाबु थींदो हुकूमत घरू हुनर खे उन करे तरक़ी वठाए रही आहे त जीअं ॿहिराड़ी जा माण्हू तरक़ी करे सघनि ऐं नाणो कमाइनि ऐं रोज़गार खे पिणु हथी मिले। उनखां बाद हिन सबक़ जा लफ़्ज़माना, जंहिंमें पहिरियों लफ़्ज़ु आहे भड़। भड़ जो मतिलबु आहे ॼाणो या होशियारु। जटरा जो मतिलबु आहे बका या पाएदारी। डास जो मतिलबु आहे ॿकरियुनि जा वार। सुॼाण जो मतिलबु आहे सम्झू ॾाहो। फ़खुर जो मतिलबु आहे वॾाई। कारज जो मतिलबु आहे कमु गर्ज़। मुहैया करण जो मतिलबु आहे मौजूदु करे ॾियणु, मुयसरु करे ॾियणु। नज़ाकत जो मतिलबु आहे नाज़ुक मिज़ाजी या ॾेख वेख। वथ जो मतिलबु आहे शइ या चीज़। उनखां पोइ आहे न हेठियां खाल भरियो। हे आहे खाल नंबर पहिरियों आहे कारीगर डेश जे फरनि खे सुही साफ़ु करे पाठो पाठो करे मुड़ियूं ॿधी डेश रखंदा आहिनि। हिन में पवंदो कारीगर पीश जे फरनि खे सोए साफ़ु करे पाठो पाठो करे मुड़ियूं ॿधी पुसाए रखंदा आहिनि। उनखां बाद में आहे अदा फलाणो पंहिंजे डेश वारो आहे। हिन में पवंदो तॾे वारो आहे, मतिलबु त हुनखे पंहिंजी जॻह आहे, घर आहे। उनखां बाद आहे त के तौरियूं अहिड़ियूं सुहिणियूं ऐं सुठियूं हूंदियूं आहिनि जो माण्हू उन्हनि जी डेश ऐं डेश ॾिसी हैरान थियो वञे। हिन पवंदो सूंहं ऐं नज़ाकत ॾिसी हैरान थियो वञनि। उनखां बाद आहे पीश जो तॾो ॾाढो कमाइती शइ आहे। ठीकु आहे, हिते सबक़ 27 पूरो थियो। हाणे असीं अचूं था सबक़ 28 ते, जंहिंजो उनवान आहे वताए फ़क़ीर जा गुफ़्ता। हिन जी एक्सरसाइज़ में आहिनि असांजा सुवाल जवाब ऐं लफ़्ज़माना। सभिनी खां पहिरियों सुवालु आहे त वताए फ़क़ीर सफ़र ते कहिड़ी सवारी ते चढ़ी निकितो। हिन में पवंदो वताए फ़क़ीर सफ़र ते गॾह ते चढ़ी निकितो। उनखां पोइ सुवाल नंबर 2 आहे गॾह जी फेराए पट ते हणण वक़्तु वताए फ़क़ीर गॾह खे छा चयो। जवाबु, जॾहिं गॾह फेराए पट ते वताए खे किरायो त वताए फ़क़ीर
कॾ ॾांहुं ॾिसी करे खेसि चयो त तोखे जेको चवणो हुयो सो त तूं अॻियां आहीं, वधीक तोखे छा चवां। उन खां बाद आहे त वताये फ़क़ीर कंहिं आलिम खां रोज़ी रसाइण बाबति छा ॿुधो हो। इन पंदो वताये फ़क़ीर आलिम खां रोज़ीअ बाबति ॿुधो हो त अलाह साईं हर हंधि रोज़ी रसाए थो। उन खां बाद चोथों नंबर सुवालु आहे त वताये फ़क़ीर वाटाड़ुनि जे मानी खाइण खां पोइ अलाह साईं खे मुखातिब थी छा चयो। जवाब, जॾहिं वाटाड़ुनि वताये फ़क़ीर खे मानी खाराई त वताये फ़क़ीर मथे आसमान निहारे अलाह साईं सां मुखातिब थी खेसि फरमायो त बिल्कुलु ॾे त अथो पर खंघाए। उन खां बाद आख़िरी सुवालु आहे त किथे किथे सुञाई बि कमु अचो वञे, वताये फ़क़ीर कहिड़े मौक़े ते चयो। इन जो जवाबु आहे त वतायो जंहिं ॻोठ में रहंदो हो, हिकु दफ़ो उन ॻोठ में बाहि लॻी। बाहि लॻण जे करे ॻोठ जा माण्हू पंहिंजो क़ीमती सामान खणी ॿी जाइ ते शिफ्ट थी रहिया हुआ। वतायो जीअं त ग़रीब हुयो, उन वटि सिर्फ़ु 2 रिलियूं हुयूं ऐं ॿियो कुझु बि कोन हो। वताये फ़क़ीर पंहिंजी माउ ऐं 2 रिलियुनि खे साण खणी वञी रहियो। पोइ जेके माण्हू उनखे मिलिया उन्हनि लाइ मुखातिब थी चई त कॾहिं कॾहिं जेका सुञाई आहे उहा बि कमु अचे थी। उन खां बाद सभु इकठा वञी लफ़्ज़ माना ते अचूं था। पहिरियों लफ़्ज़ु आहे हैरत, जंहिंजो मतिलबु आहे अचरज, अजब, ॾात जो मतिलबु आहे कुदरत तरफ़ां मिलियल अकुल या ॾाहप, रवादारी जो मतिलबु आहे रख रखाव, रस्मी तौरु सीरत जो मतिलबु आहे ख़सलत ऐं किरदारु, लगातार जो मतिलबु आहे लाॻीतो, मणिया जो मतिलबु आहे ख़ूबी, गुण या ख़ासियत, मज़ाह जो मतिलबु आहे खिल भोग या चर्चो, मुक़ाम जो मतिलबु आहे कब्रिस्तान, नसीहत जो मतिलबु आहे सम्झाणी, नुक़्ता जो मतिलबु आहे चूंड ॻाल्हियूं। उन खां बाद असां चवंदा हिन 6 दर्जे जे आख़िरी सबक़ सिंधीअ जे, जंहिंजो उनवान आहे 80 वतन जा मज़ूर हारी, जंहिंजो लेखक उस्ताद बुखारी आहे। हिन जी एक्सरसाइज़ में सभिनी खां पहिरियों अची वञनि था सवाल जवाब। पहिरियों सुवालु आहे त हिन नज़्म में शाइर कंहिंजी साराह कई आहे। जीअं त हिन सबक़ जो उनवान ई आहे 80 वतन जा मज़ूर हारी, त हिन मां वाज़े आहे त हिन सबक़ में शाइर मज़ूरनि जी साराह कई आहे। उन खां बाद असांखे कीअं जीअणु घुरिजे, असांखे सादगीअ सां जीअणु घुरिजे ऐं वॾाई न करणु घुरिजे। उन खां पोइ शाइर मज़दूर खे वतन जो मज़दूर छो थो सॾे। जवाबु, शाइर मज़दूर खे वतन जो मज़दूर न करे सॾे थो जो वतन जी तरक़ी ऐं ख़ुशहाली में मज़दूर जो तमामु घणो हथु आहे। उन खां बाद आहे शाइर नज़म में पोरियतनि खे पेश ईंदड़ कहिड़े मुश्किलातुनि जो ज़िक्र कयो आहे। जवाबु, शाइर चवे थो त किथे मिलुनि में मज़दूर पघर वहाइनि था, त किथे ॿनिनि में हर काहे करे पंहिंजा पघर था वाहिनि, ऐं किथे वरी जेके लोहार आहिनि उहे पंहिंजा निरड़ साड़ीनि था। उन खां बाद आख़िरी आहे त मज़दूर ऐं हारी जी महिनत मुल्क लाइ छो ज़रूरी आहे। जीअं त मुल्क जे कारखाननि, मिलुनि ऐं हर अहम जॻह जी ज़राअत जेके कंहिं मुल्क जी मईशत में अहम किरदारु अदा कनि थियूं, उन्हनि में जेके अहम कम में अहम किरदार वारा आहिनि उहे मज़दूर आहिनि। उन जे लाइ जेको मज़दूर आहिनि या हारी आहिनि, उन्हनि जी जेका महिनत आहे उहा मुल्क जे लाइ इंतिहाई ज़रूरी आहे। उन खां पोइ अची वञूं था सबक़ 29 जा लफ़्ज़ माना। तवार, जंहिंजी माना आहे सॾु या पुकार, जानसार माना जान क़ुर्बान करण वारो वफ़ादार, जियार मतिलबु जियारींदड़ ऐं हयाती बख़्श, ख़ज़ां जो मतिलबु आहे सरह या मौसम जो नालो, ॾुकार माना अणहूंद या शयुनि जी खोट, सुकार माना शयुनि जी घणाई, साणीह माना वतन मुल्क, गुरूर माना हठ वॾाई, खिरो माना उन अन्न जो ढॻ देरो, मल्हार माना झुड़ ककर, मीनार माना मुनारो। हिन लफ़्ज़ माना सां सबक़ 29 असांखे पुॼाणी ते पहुतो ऐं जेको असांजो सिंधी जा सभु सबक़ आहिनि उहे पुॼाणी ते पहुता। तव्हांजी वॾी महिरबानी। अॻिले लेक्चर में तव्हां सां मुलाक़ात थींदी। ख़ुदा हाफ़िज़।